माता अम्बे की जय, मैया भवानी की जय, माता गौरी की जय। तो प्रेम से सब लोग साथ मिलकर बोली, करवा चौथ माता की जय, करवा माता की जय। तो हे गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग, आज हम जो चौथ के कथा सुनावे जातनी, यानी कि करवा चौथ के कथा जो 20 अक्टूबर के पड़ल बाटे आज के दिन। ये कथा के आप लोग पूरा अंत तक सुनम और समझम कि कथा में का बतावल गइल बा और कौन तरह से जो करवा माता रहली और जो करवा चौथ भूखेली महिला लोग कौन तरह से अपने पति के लंबी आयु के लिए विनती करेली, अपने पति के लंबी आयु करवा माता से मांगेली। तो कौने तरह से मांगल जाला, कैसे बाटे, आप लोग पूरा अंत तक के कथा के सुनो अब प्रेम भाव से। जैसे आप लोग पुराना कथा में प्रेम भाव देवेनी, वही तरह हमरे एहू कथा के प्रेम भाव देम और हमके आगे राह बढ़ावे के कोशिश करम। काहे कि आप ही लोग हमके आगे बढ़ा सकेनी। और जो भी कथा बाटे आप लोगन के हम नया नया कथा और जो कहल जाला नया नया कहानी आप लोगन के हम रोज आपके लिए हम डाल सकेनी ये यूट्यूब के माध्यम से। तो हे गुरु बहिना लोग, अगर हमार आप लोगन की विनती पसंद होखे, कथा पसंद होखे, विनती समझ में आवे तो चैनल के सब्सक्राइब कर लेम और ज़्यादा से ज़्यादा के शेयर जरूर करम। काहे कि कथा कभी भी अपने तक नहीं रखे के चाही। ज्ञान बढ़ेला कथा कहला से, सुनला से और एक दूसरे के पास भेजला से भी। ये से कि जब आप कथा के सुन लेम, अच्छी तरह से समझ लेम, तो दूसरा के पास आप जरूर भेजम। तो हे गुरु बहिना लोग, आप लोगों से विनती बाटे कि हमार जो कथा के चैनल बाटे ओके सब्सक्राइब जरूर कर लेम और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी जरूर करम और कमेंट बॉक्स में जय करवा चौथ माता जरूर लिखो। तो एक बार प्रेम से करवा चौथ माता के जयकारा लगाते हुए एक बार और प्रेम से बोल दी, करवा चौथ माता की जय, करवा माता की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो हे गुरु बहिना लोग, जो कथा बाटे बहुत ही सुंदर कथा बा, ध्यान से सुनम लोग। कथा के हम शुरू करतनी। 7 भाई रहल लोग, 7 भाई, सातों भाई के शादी हो गई रहल और उनकर एगो बहिन रहली, उन्हों के शादी हो गई रहल। सातों भाई जो रहल लोग, उनका जो मेहरारू रहल लोग और जो उनका बहिन रहली, करवा चौथ के व्रत कैले रहली। यानी कि इहे जो कार्तिक में चौथा दिन पड़ेला चौथ, यही करवा चौथ के व्रत कैले रहली, करवा माता के व्रत कैले रहली। 8 जने दिया कैले रहल लोग, 7 दियादीन और 8वां उनकर ननद, सब जना मिल के कैले रहल लोग। और जैसे 7 भाई रहल लोग बहुत अपने बहिन के प्रेम भाव करे लोग, बहुत प्यार करे लोग। काहे कि 7 भाई में एगो बहिन रहली, 7 भाई में एगो बहिन रहली, यही से 7 भाई बहुत प्रेम करे लोग। लेकिन कहल जाला कि समय और विधाता के लिखल केहू मिटा नहीं सकेला। इहे समय रहल करवा चौथ के, यानी कि आजे के दिन। इहे चौथी के दिने बेचारी जो उनकर बहिन रहली, भाई लोग शाम के खाना पे बैठल लोग। शाम के जब खाना खाए बैठल लोग तो सोचता लोग हमार बहिन तो आज भूखल बाड़ी, वो भूखल बाड़ी, उनके प्यास लगल होई और दिन भर भूखल रहली है, चलो उनके पानी पिया देवल जा। 7 भाई गए लोग, काहे कि वो 7 भाई जो रहल लोग डेली, यानी कि रोज कहतनी ते रोज वो लोग अपने बहिन के साथे, यानी कि बहिन के खिया के खा लो, बहिन के पानी पिया ले लोग, तब पिए लोग। कौनो काम हो के बहिन के आगे कह दे लोग तब जाके अपना करे लोग। सदियों का कैले रहल लोग, बड़हन छोटन रहल लोग 7 भाई। 7 भाई से छोट रहली बहिन, लेकिन बहिन के शादी क के अपन शादी कैले रहल लोग। वही तरह सब कमुआ करे लोग, तो आगे बहिन के करे तब अपन करे। तो ये चौथ के समय रहल, कहल लोग के बहिन पानी पी लो, तो कहतली नाही आज हम चौथ भूखल बानी, करवा माता के व्रत भूखल बानी, आज हम पानी नहीं पियो। तो कहता लोग तब हमन के कैसे पियल जाई,
तो कहलिए भैया तू लोग पी लो, तू लोग से विनती करतानी। तो कहत का बाड़ी कि देखो आज हम चौथ भूखल बानी, आ कौना समय नहीं के कब चंद्रमा उगी है, तो हम कब पियब, आज तू लोग पहले पी ला। सातों भाई सोचे लगल लोग, समझे लगल लोग। तो एक भाई के मन में का आई कि चलो छत पे चांद उगा देवल जा। 8 बजिए गईल बा, यानी कि रात के 8 बज गई रहल। तब सोचने लोग कि चलो आज हम लोग चंदा मामा उगा देवल जाए। जब चांद उग जाई हैं तो चांद के देख के हमार बहिन पानी पी ली हैं, तबे न हमन के पियल जाई। सातों भाई गए लोग छत पे दिया देखा के, सफेद मतलब वहाँ चलनी लेके कोना प्रकाश से मतलब अलगे कुछ लाइट जला देवल लोग, रोशनी बना के एकदम गोल सा देखा देवल लोग। और नीचे आके कहता लोग कि हे बहिन चलो छत पे चंदा उग गइल बाने। बहन बड़ा खुश भइली और कहली अपने सातों भाभी से, भौजी लोग से कि हे भाभी लोग चलो छत पे चंदा उग गइल बाने। भाभी लोग नाही गइल लोग, काहे कि भाभी लोग तो जानत रहल लोग कि सातों भाई मिल के चंदा उगौले बा लोग। ई बेचारी चल गईली छत पे आगे कि चला जल्दी से पानी पी लेवल जा, आ चला ओकरे बाद से हमार भाई लोग भी समय पे खा ली लोग। बेचारी कुछ ना समझली, अनजान रहली ये बात से कि चंदा उगल नइखे, चंदा के उगावल गइल बा। बेचारी छत पे गईली और छत पे जाके वही चंदा के देख के अर्घ देली, और गणेश भगवान के अर्घ दे के ओकरे बाद से पहले पानी सोचली पीली। जैसे पानी पिए के ऐसे मुंह पे उनके लगौली। उनका पति तो अपने घरे रहने, यानी कि वो अपने नैहरे में रहली और ससुरा में उनका पति रहने। लेकिन अब बेचारी सोचत रही कि कैसे अब पी, लेकिन जैसे बेचारी लगावे के कोशिश कैली अपने हाथे अपने पति के फोन पे बात कऽ लेली, ओकर बाद से आशीर्वाद ले ले आली। लेले के बाद जैसे ही मुंह पे लगावे के कोशिश करतली कि मुंह पे लगा ली, और जैसे को घट पनिया अंदर ना गए वैसे ही उनके अंदर से ऐसा छींक आई कि वो पनिया मतलब लोटवा पनिया गिर गई। अब सातों भाई कह लोग कि अरे जाए द कोनो बात नहीं के, पानी लोटा के गिर गए, जो गिर गई बाटे कोनो बात नहीं के हम लेके आवत हनी। सातों भाई में से एक जने चल गई ने पानी ले आवे लोटा के, गईने लेके आईने। ओकरे बाद वो कहली लावा पी ले तनी अब दोबारा। लेकिन फिर उनके का मन में आयल कि अच्छा रहे दो, पानी ना पी हम, लावा आज पहले मिठाई खा ली। हम इनसे मतलब अपने पति से तो बात कर ले बानी, अपने पति के फोटो में उनके खिया के अपने खाए जाता ली। फिर उनके नाक से ऐसा मतलब छींक खुजलाए लगल, नाक अजीब सा उनके होखे लगल कि उनके नाके से जिस लागल कि अंदर पूरा पानी निकल आयल बा। अंदर से पानी फेंक देली नाके रहे और उनका थोड़ा सा तबीयत अच्छा नहीं लागल। फिर कहली थोड़ा देर के बाद कि अब हमके अच्छा लगा था अपने भाई लोग से मतलब तबीयत पूछल लोग, तो कहत ना तबीयत ठीक बाटे। भाई कहतन जब तबीयत ठीक बा पानी पी लो एके खा लो। कहतली अच्छा खा तनी। जैसे खाए के ई भइल कि चला एगो पूड़िए तोड़ के मतलब निवाला थोड़ा सा खा ली। खाए के बेचारी जैसे थी करते तब तक घर से फोन आ गई कि तुम्हार पति बीमार बाने। बेचारी कुछ ना सुनली, कुछ ना समझली, खैबो ना कैली। ओही पाँव ओही तरह निकलली और जाके अपने ससुरा पहुंच गईली। जब ससुरा पहुंच गईली तो घर से उनकर महतारी जो बाड़ी कहतली देखा हमार बेटी चल गईली लेकिन एको सड़ियो ना दे पाऊनी। बेचारी दूसरका बेटा से कहतली कि ए बाबू हैजा साड़ी और है सामान पहुँचाव अपने बहिन के। तो कहत का बाड़ने ए माई दे द हम जात बानी कि हमऊ जाइम देख आए। 6 भाई तैयार हो गए लोग, एक जने गईले रहने लेके अपने बहिन के, इन्हें 6 भाई तैयार हो गई ने। तैयार भइल लोग, तैयार भइला के बाद सुनकर माई जब गईली बक्सा खोल के साड़ी निकाले तली तो देखत का बाड़ी सफेद करिए निकला था साड़ी। कहल जाला जब अनहोनी घटेला तो कहीं ना कहीं ओकर आसरा मतलब अंदर से अभाव हो जाला। उनके करवा चौथ माता भी अभाव देले रहली, लेकिन वो अनजान रहली ये समय से, वो कुछ जान ना पौली।
लेकिन माता बहुत दयालु हई, दयालु से ही बेचारी दया क देले रहली। लेकिन कैसे कइले रहली पूरा अंत तक जरूर सुनो। ओकरे बाद से उ लोग सारा सामान ले ओके अपने बहिन के लेके गए लोग अपने बहिन यहाँ सारा सामान अपने बहिन के जब लेके पहुंचा लोग तो देखत का बा लोग कि वहाँ तो हमार जो जीजा बाने वो अब ये दुनिया में नहीं बाने। अब बहिन रोवत तली सातो भाई के पकड़ के रोवल शुरू कैली आ खूब रोवल तली आ कहतली भैया लोग कैसे अब रहो केकरे सहारे रहो। कहल जाला कि एगो पति के सहारे ही सबका जीवन कटेला। एक ही सच्ची बात हवे कि जो एक औरत हमेशा समय पे समझ जा तो बढ़िया बाटे। काहे कि एगो पति के समय ही समय होला, बाकी समय तो कहल जाला कि मतलब वो एक मतलब के दुनिया रहेला जेमे आदमी जिएला, चाहे महतारी बाप से होके रिश्ता चाहे केहू से होके। लेकिन पति से भी जो रिश्ता आजकल हो गइल बा अभी के समय में वो मतलब से हो गइल बाटे। लेकिन कहल जाला पति के देहला सुख उन्हीं के देहला दुख उन्हीं से मिलेला। चाहे पति चाहे तो अपने मेहरारू के दुख दे सके न, या पति चाहे तो बहुत सुख दे सके न, करवा सके न सुख। तो वही तरह बेचारी पहुंच गईली, लेकिन उनका किस्मत में ना लिखल रहल थे ही से पति से भेंट ना भइल। लेकिन जब वहां से सब केहू कहे लगल कि अब समय हो गइल बा उठ लेके चलल जा, कहत का बारी हमहू साथे चलब हम नहीं रहम। तो कह लोग चल का करे के बाटे। गईली साथे साथे वहाँ सब केहू गंगा घाटे पहुँचल, वो पहुँचली। गंगा घाटे पहुँचला के बाद से सब केहू लकड़ी लगल लोग इकट्ठा करे जलावे खातिर लाशी के। ती कहत का बाड़ी जो सातो बहिन के एगो बहिना रहली, कहतली ना ए भैया हमार जो पति बाने उनके जलावल नहीं जाए, हम उनके साथी साथे रहो, उनके मतलब साथे हम रहो, उनकर जलावल नहीं जाई, हम अपने माता से उनकर प्राण लेकर आए। तो कहत का बा लोग ये बहिन कैसे लेके आए वो तो समझत ना बाड़ो। कहली ना हम एको बात ना सुनम, हम अपने पति के लेके यही गंगा घाट पे रहो। जब तक करवा चौथ माता हमके हमारे पति के वापस ना करेंगे तबले हम घरे ना जाए। सातों भाई समझावल लोग, लेकिन अब वो बेचारी अपने बात पे अड़ गई। काहे कि पति के जो कहल जाला सुख हुए सुख, बेचारी सोचे लगली कि पति के साथ ना सुख कहीं तो का भइल, लेकिन यही सुख में सुखी रहो। बेचारी वहाँ रहे लगली तो गांव के कुछ लोग कह लोग ऐसा बाटे कि तू लोग सातों भैया हो लोग जा उनके लिए झोपड़ी बना दो। सातों जने मिल के झोपड़ी बना देवल लोग वही गंगा तीरे जब झोपड़ी बना देवल लोग तो ओकरे बाद से रहल मतलब वही में रहे लगली अपने पति के लाश के साथे। रोज वो का करे कि मतलब अपने अचरा से भिगा के ले आवे गंगा जी से पानी और वहाँ पोछे उनका शरीर और बढ़िया से पोछ पाछ के रोज नहा धो के और रोज गंगा तीरे जितना भी आदमी आवे, चाहे बूढ़ आवे चाहे जवान आवे चाहे लड़की आवे चाहे छोट बालक कैसनो आवे, सबकर पाँव छू के आशीर्वाद मांगे, आशीर्वाद मांग के अपने अचरा तरे गठियावले जाए। ओकरे बाद से कहल जाला कि जैसे 12 महीना में चौथ आवेला, हर चौथ के व्रत करे लगली और रोज तो उसे भूखले रहे, लेकिन चौथियों के एकदम वैसे ही चौथ करे और जाके अगल बगल से भीख मांग के ले आवे तो अपन चौथ के जो व्रत होला ओके पूरा करे। विधि विधान से कोनो पूजा पाठ कइल जाला। बेचारे वो भाई लोग कैसन कई लोग की जौना के भूल चूक बहिन के मिलल। अब बेचारी 12 महीना के करे लगली, सब माता से कहे कि ये चौथ माता हमरे पति के जो आयु बाटे जो उम्र बाटे के वापस प्राण बाटे वापस कर दी। कहे माता कि रुको तो 6 महीना के बाद से जो माता आवेली चौथ भूखल जाला, वो चौथ माता कहली कि जौन कार्तिक मास में आई है वही माता तुहार ये वरदान पूरा कर सकेली। हमन के तो बस आशीर्वाद दे सकेनी के, लेकिन उहे तू व्रत कैले रहलू तैसन भइल रहल तो उहे व्रतवा करबू करवा चौथ के फिर से, तब तुम्हारे पति के जान वापस आए। तो कहत का बारी ठीक बा।
बारहों महीना के बेचारी कैली। या 12वां जब महीना आइल इहे करवा चौथ के समय बेचारी वो दिने भूखली और अगल बगल से जाके मांग चौके ले अली। मांग चौके ला के अपन थोड़ा सा कुछ अथी पे बना लेली। तो के पे बनावे, लकड़ी तो मिलबे ना करे, तो केहू के लाश ओस जले तो ओहि पे जाके सेकी आवे। जब सेकी आवे ओ पे लेके आके ओहि दिन वहाँ करवा चौथ रहल, कहली लावो ओहि पे सेक लेते। कहाँ सेको, जाके ओहि पे एगो रोटी मतलब एक रोटी बनावे खातिर आटो मिलल रहल। तो उतने रोटी छोटा सा टिकड़ी बनौली। ओकरे बाद उतने कहली लावा चावल दाल थोड़ा सा कुछ मीठा बना ली। तो थोड़ा सा चावल बनौली, दाल मिल रहा तो खिचड़ी डाल देली मिला उला के, और थोड़ा सा खीर बना लेली, एगो पूरी बनौली। ऐसे ही करत के एक दू गो सामान बना लेली बेचारी। बना उना के तैयार हो गईली। आ साँझी के जब करवा चौथ के समय भइल, यानी कि जौन चंद्रमा के अर्घ देवे के समय भइल, ओकरे बाद से अब का कैली कि सब फल लेके जौन जौन उनके मांग के लाई रहली, जौन समय से मतलब कैले रहली, उ सब चीज लेके तैयार भइली चौथ माता के अर्घ देवे के। अर्घ देवे के सब समय आयल तो कहत का बारी 4 दिन के चांदनी 4 गो चौथा दिने पड़ेला करवा चौथ। ऐसे ही कोई के गणेश भगवान के और कहत तली कि अब गणेश भगवान हमरे ऊपर प्रसन्न हुई हैं और हमारे पति के जान वापस कर दी हैं। बेचारी विनती कैली, विनती क के करवा चौथ के अर्घ दे के और कहली खाए कैसे, हमार पति तो बाने नहीं। तो माता से विनती कैली तो माता प्रकट भैली। जब करवा चौथ माता प्रकट भैली तो कहत का बारी सुनो, तू पिछले सालिया जौन गलती कैले रहलू उहे गलती अब क्यों कर देले रहतू, अगर तुम्हारे भाई अगर साथे रहता थे। सब बात बतौली करवा चौथ माता कि तुम्हारे भाई लोग चांद दिखावल लोग जौन झूठ मूठ के बनौले रहल लोग, रोशनी दिखा के चांद दिखा देवल लोग, प्रकाश ऐसे ही लाइट जला के आ चंदा तो उगले ना रहने, यही से तोहरे साथे ऐसा भइल। हम तोहरे पति के प्राण वापस करतनी और तू आराम से अपन कुशल मंगल रहिया। ये भूल चुप माफ मतलब माता मांगे लगली उनसे, जौन वो माता रहली जौन करवा चौथ के वो कैले रहली लड़की सातों बहन के जो वो बेचारी कैले रहली, मेरा रूम लगली पैर पकड़ के माफी मांगे। कहली ये माता अब हमसे भूल चूक ऐसा कबो ना हो, गलती हमसे हो जा ओकर क्षमा करिए, जन भूल चूक हो जा ओकर क्षमा करिए, लेकिन हम तो अनजान रहनी। यही से कहल जाला कि कोनो चीज नियम से विधि विधान से कहल जाला। सब हो गई भैला के बाद से माता कहली तो के आशीर्वाद दे तनी तुम्हारे पति के जान आ जाए। जैसे वो अपन हाथ फेरली वैसे ही उनका पति जिंदा होके बैठ गई ने, और जैसे ही बैठने इन्हें माता अंतर ध्यान हो गईली और उनका झोपड़ी के अपने पैर से एक लात मार देली। झोपड़ी उड़ गई, वहाँ महल बन गई। और महल के एक कमरा में बेचारा वो वहाँ दोनों जने पति पत्नी रहल लोग। वो देखा तली देखा ने 1 मिनट में का से का हो, 1 मिनट का 1 सेकेंड नहीं लगल। माता अपन दया दिखा देली, उनके दया दिखा के चल गई। अब अपने पति के हाथ से व्रत तोड़ली और व्रत तोड़ला के बाद से खाना खियौली, खाना खैली और बड़ा खुश भैली। सातों भाई आए लोग वही चौथ के समय कहता लोग के बहिन पिछले साल हमसे जौन गलती भइल रहल ओकरे खातिर हमके क्षमा करिया। हम तोहरा प्यार में यानी कि तोहरा प्यार दुलार में हम भुला गलानी कि तू तो भूखल बारू। हम का जाननी कि इतना बड़ा घटना घट जाई। लगन लोग अपने बहन से माफी मांगे लोग तो कहतली ना हमसे नहीं माफी मांगा, करवा चौथ माता से माफी मांगा। सातों भाई मांगल लोग करवा चौथ से माता से माफी। माता जी माफ कर देली, माता बहुत दयालु हो। हे गुरु बहिना लोग एक कथा में यह बाटे कि कभी भी कोनो पूजा पाठ विधि विधान से कल जाला, कबो इधर उधर नहीं करे चाहिए। सातों भाई माफी मांगल लोग आराम से रहे लगल लोग। इन्हें उनकर भाभी लोग इंतजार करते रह लोग कि अब आई ते आज हमन के व्रत तोड़ल जा। पहुँच गए लोग व्रत तोड़े अपन मतलब अपने मेहरारू के। पहुँचला के बाद से कुशल मंगल आराम से रहे लगल लोग।
ओकरे बाद से रहे लगल लोग। तो कहल जाला कि हमेशा साथ मिलकर कबो केहू से प्रेम भाव जब होला तो इतना भी न बढ़ा ले कि केहू के साथे कुछ गलत हो जा। उ सातों भाई मिल के कुछ गलत नहीं कर लोग, लेकिन कहल जाला माता रानी के जो भूखल व्रत रहली ओके तुरवा देवल लोग। तो हे गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग, अगर हमारा कथा पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करम और कमेंट बॉक्स में जय करवा चौथ माता जरूर लिखम।